सारंगढ़ ह जइसे ही जिला बनिस, इहां के लोगन मन ल लागिस के अब सारंगढ़ म ज्यादा भ्रष्टाचार के काम नइ होय, अउ होत भी होही, तेनो ह अब बंद हो जाही। लेकिन सारंगढ़ ब्लॉक के कटेकोनी पंचायत के अगर बात करिन, त उहां मनरेगा योजना म तीसरा स्तर के रोड के काम होना रहिस, पन्नाखेत से नहर पार तक। मगर जब हमर रिपोर्टर उहां पहुंचिस अउ गांव के सियान मन ला एकर बारे म पूछिस, त कोई काम अभी चालू नइ होय हे कहिके बताइस। लेकिन बड़े बात ये हे के उहां के रोजगार सहायक राजेश कुर्रे ह ऑनलाइन मास्टर रोल म उहां के आदमी मन के हाजिरी चढ़ाथे अउ उमन से मिल के अपन पइसा कमाथे। उहें, जब हमर रिपोर्टर ह उहां के रोजगार सहायक राजेश कुर्रे ला जब एकर बारे म दूरभाष के माध्यम ले जानकारी लेना चाहिस, त उल्टा-पुल्टा जवाब दिए गइस अउ कहिस, ओमन के ऑनलाइन हाजिरी चढ़त हे त का होइस, ओमन के म पइसा नइ डलवान। जेकर से साफ-साफ पता चलत हे कि रोजगार सहायक ह कइसे अपन जेब भरे बर फर्जी मास्टर रोल ला चढ़ावत हे। उहें, उहां के तकनीकी सहायक नवल किशोर पटेल ला भी एकर बारे म जानकारी दिए गइस, त बताइस, अगर रोजगार सहायक ह बिना काम चालू होए ऑनलाइन हाजिरी चढ़ात हे, त गलत करत हे। अब देखे वाला बात होही के खबर चले के बाद का कार्रवाई उनकर ऊपर होही। कौन सा ग्राम पंचायत है? कटेकोनी। ये पन्नालाल के खेत से लेकर वो नहर पार तक सेकंड क्लास के रोड बनत हे का अभी? नहीं। आज के डेट में बनत हे का? नहीं, नहीं। नहीं बनत हे। का नाम है जी तुम्हार? मोर नाम मोतीलाल भोई। मोतीलाल भोई। हाँ। ये कौन गाँव है? ये खुर्सीपाली है, कटेकोनी के रास्ता है। कटेकोनी के रास्ता है। हाँ। जैसे कि ये पन्ना के खेत कहाँ करा है? ये गोटिया मन के। हाँ, पन्ना खेत कहाँ, कति करा है? हाँ, ये वही कर है, वहाँ पे। और ये नहर पार कहाँ करा है? नहर पार ये दे कर। इच हरे, ये दे, हाँ। दिखा, इच हरे। हाँ, हाँ। अच्छा, अभी जो ये रोड ला बनना है पन्ना खेत से ये नहर पार तक, का बनत हे का अभी? ना, ना, पहले से रोड नहीं बने। अभी थोड़ी बनत हे? नहीं बनत हे। नहीं बनत हे ना? हाँ।